प्रेम बेटा है। धन्यवाद। अन मुक्ती कना मळच? कना? जना भागवत सांभळिया, गीता सांभळिया, हमार देवीचंद महाराजेर भागवतेम जाया, ओमार विचार लिया, जना मळिय। हा। मुक्ती। बाबा। अन न सांभळे तो काई वच? काई? हम सांभळासा वसो वगाडी। बाबा। ओती हरिती मारो नातो जुळेनी। जुळेनी रे, ओती हरिती मारो नातो जुळे। आहा, हा। ओती हरिती मारो नातो जुळेनी। शुद्ध छेनी हमारो आचरण, आचरण रे। माने बाजेनी बना, ना बना ना रे। माने बाजेनी बना, ना बना ना रे। माने बाजेनी बना। हम सांभळाचा वसो वागानी। वा। देवीचंद महाराज, देवीचंद महाराज बरका बरकान केरेच। हाव नी। पण वसो वागरेचा काई? कोनी। ओती हरिती हमारो नातो जुळेनी। वा। जुळरोच काई नातो? हा, हा। भजन जर चालू वेगो तो हमारो बळगामेवाळो महाराज काई बोलरोच भा। हाव नी। देवीचंद महाराज काई बोलरोच। भजने वाळेरो आंगेर कडी काई कच भा। सांभळे वाळेरो ध्यान अन बोले वाळेन मान जर वेगो तो भजन वेजाव। वेजाव। पछ पब्लिक 10-15 एक रो काई बेसनी फुपी। काई हो? फुपी, बेसो नी। काई पेली माळ थोडाईची, तेरवीर कार्यक्रमची। हा, सांभळे वाळेरो ध्यान अन बोले वाळेन मान जर वेगो मनोहर महाराज तो भजन वेजाव। वा। पण हमार ध्यान छेनी न बोले वाळेन मान छेनी। छेनी। एक वेळा काई वेगो, 70 वर्षे डोकरा बीमार पडगो। पडगो। म केरो छु केर सारू, ध्याने सारू। 70 वर्षे डोकरा बीमार पडगो, वन दवाखानेम लेगे, माई दवाखाने माई नरस र, उ नरस केन लगी, बुढे बुवा, तुम्ही दवाखान्यात आले, नाव लिहून द्या, तुमची लघवी तपासा लागते, तुमचा बेडका तपासा लागते, आणि तेव्हा बिमारीचं निदान कळते। लागते का लागो। 70 वर्ष डोकरा, नर्स नाम लख लिदी, वो डोकरान आवडी आवडी लघवी करेन शिशी देनाके, वो डोकरा लघवी कर दिनो, पण वो शिशी नरस टेबलेट मेल दिनी। वो नर्सेरो ध्यान बार, काम माई, ध्यान बार, काम माई। वो नरस टीव्ही देखेन लगी न लघवीर शिशी वो टेबले पर रडगी। नर्सेन वाटो, अब जर दवाखानेम जाऊ छु डॉक्टर कन, तो मन कामे पर काढेनी। अन डोकरा कन जाऊ छु तो डोकरान मुतडी लागली कला। दोई वडी वात फसगी। हा। पण हुशार र नरस। हा। मातेदार र। वा। दिमागदार र। शिक मेले तीन जास्त। हा, लघवी लघवी सारखच कलागो। हा। वरच लघवी शिशीम भर दिनी, डॉक्टर कन देनाकी। वा। पण गत कस वेगी? काई? वो नर्सेन र 3 महिनार गर्भ। अन वो लघवी शिशी डॉक्टर कन चली गी। म केर सारू केरो छु, ध्यान न रतो काई मजबा। डॉक्टर आयो, म्हणे, पेशंट कोणता? डोकरा। पहिले नंबरे डोकरा। हा। वो लघवीर शिशी लिदो, मशीनेम नाको अन रातडो बटन दाबो। रातडो बटन दबते बरोबर मशीन बुई करून बरकाई। हा। 3 महिन्याचा गर्भ, 3 महिन्याचा गर्भ। म्हणे, पेशंट कोणता? डोकरा। शिशीत छोकरा आहे कला। दी दन निदान लागो कोनी। दुसरे दन पोतो जमाई आय, डॉक्टर साहेब। पोतो जमाई चली आरे दी दन। हाव। दुसरे दन, डॉक्टर साहेब, आमच्या म्हाताराला बिमारीच आहे कोणती कलागो। जना डॉक्टर गरम वेगो, ए जवाई बा, असे उलटे सुलटे बोलू नका। हे जो डोकरा आहे म्हणे, अद्भुत पेशंट आलेला आहे म्हणे दवाखान्यात। मुंबईन फोन लगाय। हा। मुंबई डॉक्टर बलाय। डॉक्टर साहेब, लवकर या, माझ्याच्याने हे बिमारी हँडल नाही होत म्हणे, लवकर या। मुंबई डॉक्टर आयो, ऊच कराडीन ऊच दांडो, उई लघवीर शिशी लिदो, मशीनेम नाको, रातडो बटन दाबो, मशीन बुई करून बरकाई। 3 महिन्याचा गर्भ, 3 महिन्याचा गर्भ। पेशंट कोणता? डोकरा। शिशीत देखा तो छोकरा। निदान काही लागो कोनी। 4-5 दन डोकरान रकाडे दवाखानेम, कटाळगे जमाई। डॉक्टर साहेब, हे पैसे घेऊन घ्या आणि बुड्याले सुट्टी देऊन द्या। नरस धाटी जाई। डॉक्टर साहेब, थांबा। पोतो जमाई केन लगे, चिया तरी पीन आवर कला, हॉटेले चालो कला। दोई पोतो जमाई गे चिया पेन। एके नाम र सुन्या आणि एके नाम र गण्या। हा। गण्या सुन्यान केरो, गण्या, काई डोकरा बुडे वर धोळेन बुटो लगायर कलागो। आपणो नामच करून चलगो कलागो। मुंबई डॉक्टर आय, ओती बीमारी कोनी लाबी। ये डॉक्टरेती कोनी सापडी, पण नरस धाटी जाई, डॉक्टर साहेब, वनूर काई दोष छेनी के लागो, वो डोकरार लगवीर सीसी रडगी ती, वो मार भरेम आवगी ती, करन ई गाटळ गोंधळ हेगो, गाटळ गोंधळ। भजन गाटळ गोंधळ न व्हे चलो। हं, तो भजन। वा। भजन छ ई स्वर्गेरी शिडी। वा, वा। येती मीरा चढी। वा, वा। जनाबाई चढी, सामकी याडी चढी। हा। वो तो काम करागी देवेना, देवेना रे। भले बाजे नी भला, भला रे। भले बाजे नी भला। हा, हा, हा। कारण मने प्राय बंधन रकाडो। रकाडो। भजन छ ई स्वर्गेरी शिडी। वा, वा। काई छ भजन? स्वर्गेरी शिडी। पार लंगायवाळो छ देवीचंदजी महाराज। हा। भजनेर अक्षरच छ तीन। भजन ई स्वर्गेर शिडी छ। आज ये भजनेर भरोसे प्राय कई महाराज लोक चार चार छिचारे नोकरीन लगा दिने। पोती पर सुद्धा काने टेम छ। हमारो प्रवीण भेनोई भजनेरे भरोसे प वावर तो वारोच, पण वोर परिवार सुखी छ। आजी काई पोती पोतेन कत काई लगाय वोर गॅरंटी छेनी। वा। भजनेर भरोसे प, पण रेणू लागच वसो। भजन छ ई स्वर्गेरी शिडी। वा। येती मीरा चढी, जना चढी, सकुबाई चढी। हाव नी। सामकी याडी चढी। वा। सामकी याडी ऊच कार्य किदिया। जेठालाल महाराजेर पगे माई पडी, करन सारी जगेर बणगी याडी। याडी। ऊ सामकी याडी। वा। तमे सामकी याडी छो। छो। परभाती उठो अन जेठालालेर पगेम पडो। पडो। परभाती उठो अन मालकेन धोको। धोको। हा, तुळसीन तो बाई पाणी रोजन नाकरीच। तुळसीन। तुळसीन। हा। पाणी रोजन नाको छो तम। पण? पण तुळस्यान तरस लागरीच वन। वन पराव। तुळसीन तो रोज, तुळसीन पाणी रोजन नाको छो। उठ पण परभाती। तुळस्या कतच वन धुंडोन वन पराव। तुळस्यान। वो सामकी याडी कार्य किदी। वा। जेठालाल महाराजन, आबई देखो तम। ये हमार काकी बेटी छ, जुनो मर्यादो कसो वेत्तो। हा, मालकेन कुणसे भाषाम बोली, आव। आव। कत जारे छो तम? हाव। मालकेन, जून डोकरी, चहा लेलो नी तम? पाणी पियो छो क तम, बाजारेन जाव छो क तम, मटन लारे छो क तम, तम। अंगूर लारे छो क तम, तम। शेप लारे छो क तम, तम। आस नरमगार भाषा बोलेती मालक खायेन लायनी कम, अन मालकन हे जावच बमेर बम। हा, बोल भाषा चावच। कधी कधी देखाच हम मालकेर बोल भाषा। मा तो खजाती आय बाई। कत जारो छी तू? म कतरी धुंडरी। तू ओ, तू ओ म्हणजे कुत्रा। हाव। अन धुंडेवाळ कतरी। कतरी। कारण शुद्ध भाषा मालकेती बोलो। वा। कधी कधी तो म उंदाड हाटेन गो। मार काकान मा एकेलार एक गेन, मा हाट करन जल्दी डिग्री आय। मार काकी मा तो खजाती जाई। नानू, तू डिग्री आय अन हमार वांदर कतरे गो कला। वांदर उंदर केर बंद करो। वा, वा। हा, येती भलो हो छेनी। कारण 2014 रे माई एक सर्वे होतो। बापूर पाचवी निमित्त के जाऊ छु। हाव नी। 2014 रे माई एक सर्वे हुओ। अन वो सर्वे माई असो निदान लागो की 70% छिचार छ। छोरा। छोरा। अन 30% छोरी छ। वा। 70% छोरा। छिचार, छोरा। अन 30% छोरी। अब उमरीर माई एक चव्हाणेर छोरी छ, जाधवेर छोरी छ, राठोडेर छोरी छ। एक छोरी देखेन चार छिचार आरे छ, एकेन पसंद आरी छ। अन तीन वेतडू घरच रेरे छ। ई केती गर्भपात। पोरग असल तर राहू द्या। अन पोरगी असल तर जाऊ द्या। जाऊ द्या। काय किदी बेटी? काय किदी? कारण एक छोटोसो एक भजन गाऊ छु, पछ तो महाराज मंडळी छच। अन परभाती बोलिया, अतरा कमी पब्लिक हम काही गावानी, परभाती जो जो पिसा जो हमें जोर आवच, पण आत काही हमारो बजेट बेसरो कोनी। मत मारो। जन्म बेटीना यारी। गर्भेम बेटीना वेलारी आग घटीना। काई खाल दे। गर्भेम बेटीना वेळयारी आंग कठीण। मरो रे बापू, डबोला रे बापू, हांगणी आईन करी चाप। बरकान केरो शासन। आवा। भाई भेन चावया परेन, हरी कलोळ भेरो जगेन, दुःख वाटच वोन देखन मत मारो। गर्भेम बेटीना वेळारी आंग कठीण। मत मारो। बेटीना वेळारी आंग कठीण। कारण मुलगापेक्षा मुलगी बरी। वा। आणि ते प्रकाश देते दोन्ही घरी। वा, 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 वा। बापेर घर चव्हाण हुये, राठोडे घर दिने। हाव नी। चव्हाणेर 21 कुळ उद्धार आणि राठोडेर 21 कुळ उद्धार करेवाळ बेटी छ। वा, वा, वा। म तो कूचू, काई काई लोक मारकन आवजाव भजन चालू हे प्राई। ज्ञानू महाराज, मन चार पाच छोरी छ, एक वळा नाको, आज दुसरे छोरीन सोई छेनी, मन फाशी खावण लागच, कर्ज वेगो। वन हिम्मत छोडेर छेनी। जेन चार छोरी छ वोर घर पामण देखेन आय की खतम केना करो, वळायेर छेनी। आप काळ हम वळावानी। एक छोरीर वाया करना के हम आप कर्ज वेगो। ज्ञानू महाराजेर भजन सांभळे करन मार नाम देरो। वळावानी करन केना करो। पामण देखेन आव के हट, वायार वातच मत काढो। पछ गामे माईर एकांदी नायक कारभारी सरीक वरिष्ठ मनक्या पकडच आणि वन कच, हमेन छोरी पसंत छ भा। ई छोरी हमेन पसंत छ, यानी 1-1.5 लाख रुपया देना काचा तरी हम बोडी करन ले जावचा। पछ आठ एक दन केरो, हा, हमार विचार फेरो तो आप काळी करना का भा। पछ वोरच कंती पंगत, वोरच कंती डीजे, वोरच कंती मंडप, वोरच कंती पंगतेर खर्च। अन फक्त चार छोरी बापेन कडक इस्त्री करेरो, पंगतेम फरेरो। पंगतेम फरेरो फक्त। धापण खाव रे। बकम दनेर बळद मळे ते साळे। खाव धापण। हा, आणि वेतडूर बाप के वाढण, वेतडूर बाप के वाढण करेवाळे। हा। ए, हिसाबशीर वाढ रे, हिसाबशीर वाढ। ही परिस्थिती आवाच। कमी कमी वाढ। बरकान केरो शासन। वा वा। भाई भेन चावया पडेना, हरी कलोळ भेरो जगेना, दुःख वाटच वोन देखाना, मत मारो। बेटीना। भले, भले। आग कटीना। बेटीना, बेडारी, आग कटीना। शासन दरबारी बरकान केरो छे की बेटीन बचाव, बेटी पढाव। आणि बेटीन शिकाव। वा। अब म मानोरार माई रुचू, सिटीच थोडे मानोर दारवा नाही। हाव। आणि ओती एक भाडेकरू आयच। म बीडेती कार्यक्रम करन आय, दात घसरो। मारकन आय भाडेकरू। पण भाडेकरू चालतो जाय, वेगळोच वाटो म्हणो। भाडेकरू हे हानूच चली आरो, मको हलको बियानो सळोई। हाव, महाराज, देखो नी कलागो, मको काई देखो? तम आंध्रा फरोचो, कर्नाटक फरोचो, मारसारू एखादी छोरी वे तो देखो करन केरो। हाव। पण हानूच चली आरो। मन वाटगो मको ई क्रॉसिंग बियाना छी काई बियाना बावरेम निकळेन। पछ ओन विचारो म, मको भिया, तू छोरी देखो करन केरोची, तार वय कतरीक छ? 42। तर मन 42 वर्ष वेगे कलागो। मको 8 वर्ष सारू कसेन वेला करूची? ही परिस्थिती आयवाज आपले पर। वा। हा। कारण वा, वा। कर्मचारी भाई वात मेलो ध्याने भाई। वा, वा। स्वतःरे स्वार्थे सारू मत मारो गर्भे माई। वा, वा। बेटी गर्भे माईती बचावो, तडू आंगणे मा बचावो, बोल। ओरो कुळ आंग पुचावो, कुळ माद। आजी आगे ना, आरी, आग कटीना। भाई। वा, वा। वात लेलो ध्याने माई। बोल, बोल। अरे स्वतारे स्वार्थे सारू मत मारो गर्भे माई। वा। बेटी गर्भे माईती बचावो। हा। तडू आंगळे मा बचावो। वा। वोरो कुळ आंग पुछावो। हाव नी। कुण बांध राखी हातेना वेळारी आग कटीना। गर्भ बेटीना वेळारी आग कटीना। याडी बापेन बेटी चार विय। विय। भाई तीन विय। हाव नी। कोई नोकरी पर विय। हाव। पण तरी हमेन फोन आवच, हमार देवीचंद महाराजेन, टेवीचंद महाराजेन, बाळगामे वाळेन, वागद वाळेन फोन आवच, भिया, मार भाई चार सर्विसेम छ। पण मार याडी बाप मार घर मरेच रे भिया, मार याडी मरगी, समावगी, खर्च वेगी, बिडे माई हनुकच भाषा, अन तम काईतरी कमी लोन मार बापेरे मार याडीर तेरवी भजनेन आव। बेटीरो जीवाळा। हाव। पण शेवटेर क्षणे पण परिस्थिती कस वच काकी। कस? बेटा काढिये तोंड याडी आंगणेरे बार। हाव। जन हर दाय या बेटीरो घर। बाबा। आंगळे मरिय तार मटी। बेटा बोडी उबर जाय छेटी। वा। जना दूरेती आय बेटी, ऊ छातीन मातो कूटी, रोय रे। जगह माटीना, आग कटीना, मत मारो, बेटीना, आग कटीना। भाई चार रे द। रे द। पण ई भजन कच ए फुपियो। हाव। बेटा काढिये तोंड। वा। एक दन बेटा काढिये तोंड याडी आंगणेरे बार। वा। अन जना हर दाय या बेटीरो घर। वा। आंगळे मरिय तार मटी। हाव नी। बेटा बोडी उबर जाय छेटी, जना दूरेती आय बेटी, ऊ छातीन मातो कूटी, रोय रे। जगह माटीना, ए आरी, आग कटीना, गर्भ बेटीना, ए आरी, आग कटीना। ई भेनेर माया छ, बेटीर माया छ। वा, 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 वा। बापेर घर 50 एकर जमीन रे द। हा। कनाई भेन 25 एकर मांगी? कोनी मांगी। तोन भेन कतरीक छ? चार। कनाई हिस्सो मांगी? हा, हा। मनई तीन भेन छ। पण कनाई अपेक्षा कीदी कोनी वीरा। वा। मन काई चाहिनी रे, मन तारो काई चाहिनी, फक्त रक्षाबंधनेर दन मन तारो जमणो हात चावच। 10 लाख रुपया रे द बापे घर, कनाई 5 लाख मांगी? कोनी। ऊ जात इमानदारणी म्हणजे भेन छ। फक्त काई मांगच? जमणो हात। आज बापून बेटी चार छ। छो। छो बेटी, वो केरी छ की वीरा, तारो काई चायनी, पण हमेन फक्त तारो प्रेम चावच, एकच। कुणसो? जमणो हात। भेन मांगेनी धन दौलत रे वीरणिया, राखी सारू मांग एक। मांगेनी ए धन दौलत रे वीरणिया। राखी सारू मांग एक। भेन मांगेनी धन दौलत रे वीरणिया। मांगेनी धन दवा किती मोठा. वा वा. तारे हाते माई भेगी नाम किती मोठ. हा. कोणी आय तिन्ही विराट वेळा बिकट. हा. आज चाली मा दुसरे रे सासरे विरारिया, लागी सारू मांग एक हात रे, देन मांगे. हे धन दौलत सासरे विरारिया, राखी सारू मांग एक हात रे. हो. हमारो अबे ताणी म गायो, एर नंतर हमारो मनोहर वारारो सेवा भाया.